मटियारीअ में बॉयज़ स्कूल अगम वसाण जे उस्तादनि ऐं शागिर्दनि जो एहतजाज। अली फैज़ान ख़ासि कलेक्टर रिपोर्ट मूजिबि ज़िले मटियारीअ जे ॻोठ अगम वसाण जे बॉयज़ गवर्नमेंट प्राइमरी स्कूल जेको ज़बून हालीअ जो शिकार आहे, हवाले सां शागिर्द ऐं उस्ताद सरापा एहतजाज बणिजी विया आहिनि। हुन मौक़े ते उस्ताद अब्दुल गफ़ूर शाह ऐं ॿियनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त असांजो स्कूल ज़बून हालत में हुजण करे कंहिं बि वक़्तु जानी नुक़सान जो ख़दशो आहे, छो जो छितनि जा चापुड़ किरण करे मासूम शागिर्दनि में ख़ौफ़ छायल आहे। स्कूल में 400 खां वधीक शागिर्द तालीम पिराए रहिया आहिनि, जंहिंजे करे शागिर्दनि खे अंब जे वण हेठि तालीम ॾेई रहिया आहियूं। स्कूल जी रसेस थी त उन वक़्तु ॿार हुआ जॾहिं त ओचितो मथां चापुड़ किरिया ऐं स्कूल जा ॿार हिरास में अची विया आहिनि, जेके स्कूल में असां नथा विहारे सघूं। हुननि मुतालबो कयो त स्कूल जी इमारत नए सिर तामीर कराए ॾिनी वञे।